भांदो भैया। जिंदाबाद। भांदो भैया। जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? भांदो भैया जैसा हो। ताली बजा दो मंत्री जी। अरे यार, क्यों ढेरियाते हो? मंत्री जी आया है, ताली मारो ना जी। जिंदाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। ये कोन हे, कोन हे, कोन हे? कोन हे रे? कोन हे मुर्दाबाद किहिस ते हा? तू है क्या रे? हैं? मैं नो दादा। हैं? ए सुते हे ते ह किहिसे। ए? अगर तू होता बेटा, तो यहाँ से एक निकालता, तेरा बॉडी में जा घुसता। चलो, कुर्सी की व्यवस्था करो। भोंदू भैया। जिंदाबाद। भोंदू भैया। जिंदाबाद। कुर्सी, कुर्सी, कुर्सी लगाओ, कुर्सी लगाओ। चलो बैठो, चलो बैठो। ओ मैडम, इसमें बैठो, इसमें ओधो। ए! कौन ऐसा कुर्सी लगाता है? ढंग से लगाओ। अच्छा, ऐसा? क्या यार, रेचका कुछ भी लगा देता है। मैडम। क्या है? नंगत धुरिया से रेंगत आ रही हो। हाँ। चीची डाउन, चीची डाउन। इडियट, कुछ भी बोलते हो। ओ मैडम। क्या है? सूजी डाउन, सूजी डाउन। पागल, कुछ भी बोलता है। बोलो भारत माता की जय। तो आज बहुत खुशी की दिन है। मड़ई मेला के उपलक्ष्य में हमर भोंदू भैया हा चुनाव ला जीतिस हे अउ शौचालय मंत्री बन के तुंहर गांव में पधारिस हे। तुंहर दया मया ला देख के पैदल यात्रा करत करत इहां तक पहुंचिस। त हमर भोंदू भैया के स्वागत में हमर गांव के आंगनवाड़ी के मैडम माननीय श्रीमती भागो। अरे, क्या कर रहे हो? अरे धर रे, धर रे, सेक रे, सेक रे, सेक रे। कहाँ भागथे हजी? यहू मंत्री अलकरहा हे दादा। ला रे, ला रे, ला रे। अलकरहा पल्ला भागत रहिसे। सेके, सेके त बने होगे, नहीं कतिक दूरिहा चल दे रहतिस। ये मंत्री जी, आप मन ह काबर भागत रहो जी? तुही मन तो भागो केहे हो का जी? ये तोला थोड़ी भागो केहे हन जी। का हे, हमर मैडम के नाम भागो बाई हे जी। त एकर नाम ला लेत हो त ते उठ के पल्ला भागत हे। यहू अलकरहा मंत्री हे दादा, थोरके सुनना बहुत रे भाग। त हमर मैडम भागो बाई, आप मन खड़े होहू अउ हार पहना के, गुलाल लगा के हमर भोंदू भैया ला स्वागत करहू। हार देना रे, हार रे, हार रे। अरे, ताली बजा दो। ताली मारो, ताली मारो। भोंदू भैया जिंदाबाद। अरे यार, देख काबर दवात हस कथों मैं। पेरत थे, एक तो आत आत इसने पेरत आहे। हाँ ना। अरे मंत्री जी, जेन दिन ते चुनाव में खड़े रहे, वो दिन परे ते परे जी। अब तो पूरा जनता मन ह तोर परही। यहू अलकरहा काकरो हे पाँव ल पर देथे। त ये तो रिहिस हमर आंगनवाड़ी के मैडम। अब स्वागत ला अउ थोड़कुन लमाथन। त हमर गांव के महिला कमांडो के अध्यक्ष श्रीमती राघोबाई, आप मन खड़े होहू अउ हार पहना के भोंदू भैया ला गुलाल लगहू। ए! ए, ये दमत हे रे। टूरी ल जाने न टंकी ल जाने दादा, वो काकरो असन भेंट लगत। अलकरहा मंत्री हे दादा, यहू हा। त ये तो रहिसे हमर गांव के महिला कमांडो के अध्यक्ष। अब आगेन ए गांव के पंच श्रीमान चुचरू राम। आप मन आहू अउ भोंदू भैया के तरवा में गुलाल लगा के स्वागत करहू। ताली बजा दो। धरो वो, धरो वो, उठाओ, उठाओ। अरे यार। धरो वो। चपक रे, चपक रे, चपक रे। या का मंत्री हे दादा। ये डहन ले उठाबे, त ये डहन गफलाथे। बाँच गे त बाँच गे, नहीं अभी नकडेरवा सोला जा रतिस। हाय, मोर सफो हवा पानी ल बंद कर दिते। ओहो, मंत्री हे, मंत्री हे दादा। त ये तो रहिसे स्वागत। अब स्वागत ला इही करा मड़ा देथन। अउ उद्बोधन ला आघू डहर लमाथन। त हमर गांव के आंगनवाड़ी के मैडम, आप मन खड़े होहू अउ हमर मंत्री जी से अपन आंगनवाड़ी के बारे में जइसन जइसन बताना हे, जइसन जइसन मांगना हे, ओला हमर भोंदू भैया करा गोहराहू। नमस्कार नेताजी, त मोर ये मांग रहिस नेताजी कि मोर आंगनवाड़ी किचन रूम नहीं हे, त किचन के व्यवस्था करा देतेव, अउ फ्लोरिंग भी नहीं होय, त फ्लोरिंग के व्यवस्था करा देतेव। अउ छोटे से अउ मांग नेताजी, मोर बच्चा मन ला रोज के दो दो ठन अंडा मिलना चाहिए, जूस मिलना चाहिए अउ खेले कूदे बर गार्डन के व्यवस्था करा देतेव नेताजी। बहुत जोरदार ताली बजा दो मैडम के लिए। भोंदू भैया जिंदाबाद। हमर आंगनवाड़ी के मैडम हा बहुत जोरदार मांग रखिस, का हे दो अंडा। ए अंडा ला काबर मांगत हे जानथो? नी जानो, नी जानो। का हे, 0 से लेकर 5 साल के लइका मन हा अइसे दिखथे, त ओला का कथे? कुपोषित। अउ कुपोषित होइस लइका ला, तन कहाँ रायपुर, नांदगांव, भेलई लेगे लगथे, येकर सेती दो अंडा खिलाना है, अइसे कहिके हमर मैडम दीदी हा मांग रखिस। त बहुत जोरदार मांग रखे दीदी। त अब तो आगेन हमर गांव के ये महिला कमांडो के अध्यक्ष, ये हा खड़े होही अउ अपन गांव के जइसन भी समस्या हे, ओला हमर मंत्री जी करा बताही। नमस्कार नेताजी, मोर ये मांग रहिस नेताजी कि हमर गांव भरदा के ना सड़क उबड़ खाबड़ हे, ओला बनवा देतेव, अउ घरों घर नल लगवा देतेव, अउ घरों घर शौचालय बना देतेव, अउ एक ठन अउ मांग हे नेताजी, हमर गांव ला ना मच्छर मुक्त करा देतेव। बस मोर अतना ही मांग हे नेताजी। अउ चीची खोली? उसी को शौचालय बोलेंगे क्या बुद्धू? बहुत जोरदार मांग रखिस। का हे, शौचालय होही त भुसड़ी पैदा होथे, त भुसड़ी ला भगाना हे कहाथे। अच्छा मांग रखे मैडम दीदी। त अब आगेन हमर मंत्री जी करा। अब मंत्री जी हा खड़े होही अउ जनता मन ला अपन मुंह ले दू शब्द बोलही। सुतथे का जी? देख तो रे, ओंघाथे का? अरे उठ ना, तोर पारी आगे हे। मोर? त। बोलो शीतला मैया की जय। आज ए गांव भरकम हे। हे! कते कर भरकम खुसरत हस? अरे भरका नहीं कहाय भैया, भरदा कथे जी। भरदा? त जी। अरे। भरका कथे। आज के इस क्रियाक्रम में। कैसा पागल मंत्री है यार। हाँ, ये काकर तो नहान में आहे। ये लेग रे तरिया म बोर के लाबे। एल मुंडी करा के लाथों मैं। अलकरहा क्रियाक्रम कथे। अरे मंत्री जी, क्रियाक्रम नहीं कहाय भैया जी, कार्यक्रम बोल ना यार। कार्यक्रम। त जी। आज ए गांव म आएन। हाँ जी। के बजे आए रे? करीबन 10 बजे। 10 बजे आए? हाँ। त किशन स्टूडियो वाले भैया मिलिस। हाँ, हाँ, हाँ। मिलिस। मिलिस? हाँ। अउ ए गांव के सियान मन, लइका मन ला, महतारी मन ला देखेंव। अच्छा, अच्छा। ते मोला अपन आप में हाँ जी। बहुत गर्भवती महसूस होइस। आज जमाय गोठियाथे गाँव की। अरे ते मात्रा ल काबर ए पार ओ पार हुदर देथस यार। कुछ भी मात्रा लगा देथे। दिमाग खराब कर दे। अरे वइसे नहीं कहाय मोर बड़े भाई, बहुत गर्व की बात है, ऐसे बोल ना जी। गर्व की? का जी? मैं गर्भवती कहि परे हंव। तोर थोथना। चल बोल। आज के इस सभा में विराजमान हाँ जी। भरदा के हाँ। आदरणीय जम्मो डउका जातो। हाँ, बैठे हैं, बैठे हैं। एवं रात दिन चारी चुगली में डूबे रहने वाले डोकरी ढाकरियों एवं सुंदर सुंदर टूरी टानकियों एवं मेरे छोटे छोटे रेमट बोहात लइकाएं, चौर चबाए बोकरा अउ समस्त पक्का मुड़ी के डोकरी डोकरा और मेरे आदरणीय गंजहा मंदहा संगवारियों। न जी। हाँ जी। हाँ जी। ए गांव म आएन। हाँ। ए गांव के सियान मन किहिन। का किहिन? हमर गांव गौठान में गोल्लर बैठाओ। हो। गांव गांव गोल्लर बैठाएन। हाँ। इंचो गोल्लर बैठाएन। हाँ, हाँ, हाँ। वो गोल्लर बैठे के बैठे रहिगे, ठंडा म उठबे नहीं करत हे वो। बड़ा समस्या है। त ओमे काला बैठारबो? ए रे, वो भैंसा ल बैठारबो। मतलब 2025-26 में नए नियम लागू? लागू। त भैंसा ला तो घाम लगही। वो बांध तिहां जाके बुड़े रही। और एक और समस्या। हाँ। ए लोहारा रोड में आथन जाथन त देखथन। हाँ जी। गांव गांव बस स्टैंड में यात्री परीक्षालय बने हे। बने हे, बने हे। फेर यात्री परीक्षालय में कोई आदमी मन नहीं बैठे। नहीं बैठे, नहीं बैठे। काकरो पान ठेला, काकरो होटल में जाके खुसरे रथे। हाँ, हाँ। तो यात्री परीक्षालय सुन्ना देख के हाँ। उहाँ चार पांच ठन कुकुर कुतरी मन बैठे रथे। ये एक ठन समस्या, तो कैसे करबो? तो ओकर मन बर एक ठन ऑफिस बनाबो। अच्छा, अच्छा, हाँ। जितना कुकुर रात बिकाल के घूमथे तेला ऑफिस में लेके ओही लाना है। हाँ, ताकि वो मन उंचे कांय कुंय करत रहय। करत रहय। हाँ। ओती कुकुर ला कोरी कोरी कोन धरही? ते हा का करबे? ले मैं धरहूँ, धरहूँ, धरहूँ। अरे मैडम के मांग अंडा, अंडा भेजवा देंगे। हाँ। ताकि बच्चा मन स्वस्थ रहय। अब एकर का मांग हे रे? 5 एकड़ में ना शौचालय बनाना है। 5 एकड़? 5 एकड़ में शौचालय? वो भी एक खोली के। ए, एक खोली के बनाबे त उहाँ के झन खुसरही रे? डबल मंजिल के। चल, हो जाही, हो जाही। और लास्ट और अंतिम समस्या। हाँ। ए गांव ल मच्छर मुक्त बनाना है। हाँ जी। 7 दिन के अंदर हो जाही। ओहो। बाप रे। इतना तगड़ा दवाई है। ए गांव ल मच्छर मुक्त बनाना है। हाँ। तो हफ्ता में हर घर ला 2 दिन मुरई साग रांधे लगही, मुरई साग। ये दे, सस्ता दवाई है यार, मैं एकदम महंगा वाले होही का खात रहे हूँ। एक नंबर। का हे, शाम कुन मुरई साग रांधही। हाँ जी। मुरई साग खाही। हाँ। अब मुरई साग के असर कोई ल 11 बजे रात कुन बताए के चालू कर दिस। ये दे। कोई ल 12 बजे रात कुन। वाह तेरा। सुबह तक पूरा फाइनल मैच हो जाही। मतलब एक भी भूसड़ी नहीं रहय। वो 1 किलोमीटर दूरिहा भगा जाही। बने हे, बने हे। तो ए गांव ल मच्छर मुक्त बनाना है। हाँ। तो हफ्ता में हर घर ला मुरई साग रांधना है। रांधही जी, रांधही, काबर नहीं रांधही? अउ जिकर घर शौचालय नहीं होही, ते मन शौचालय बना ले। हाँ। काबर स्वच्छ भारत अउ सुंदर छत्तीसगढ़ बनाना है। बनाना है। अब आज हमला कहाँ जाना है रे? आज हमला केवट नवागांव, सूर्य गांव के पास। तो तुमन एक काम करो, तुमन जाव रहू मोर गाड़ी करा। हाँ। ए गाँव में होय मड़ई। हाँ। अउ मोर दीदी रथे। अरे। अउ मैं मोर दीदी सन मिलेच नहीं हूँ। हाँ जी। त हमला नहीं लेगत जी। चलो, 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 चलो। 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 हाँ, ये किन काकर घर के बाई यार, अभी आथे, सफा उरक गे त। ये उघार वा, तोर लुगरा ल उघार। वाह। पाँव परत दीदी। हाँ। मैं तोर जीजा हूँ रे। कस रे, कहाँ गे रेहेस रे? मैं बोले रहेंव ना, मंत्री बनहूँ तभे आहूँ कहिके। ये दई बन गेस रे। हाँ। चल ना तोर बर मिठाई ले हंव मड़ई में रे। मड़ई में? तो? चलो, चलो। ए दे जिंदगी के नइ हे ठिकाना, लहर गंगा ले ले तैं जोही, लहर गंगा ले ले तैं। ए दे जिंदगी के नइ हे ठिकाना, लहर गंगा ले ले तैं जोही, लहर गंगा ले ले तैं। काया माया के नइ हे भरोसा, काया माया के नइ हे भरोसा, पीर पानी पी ले तैं जोही, पीर पानी पी ले तैं ना। ए दे जिंदगी के नइ हे ठिकाना, लहर गंगा ले ले तैं जोही, लहर गंगा ले ले तैं ना। ले रे, तैं कुर्सी में बइठे रह ना। ये कमला। हाँ। लाडरे तोर भाई ल बला के। हाँ। कहाँ हे? बइठान, बइठान। अइसे। अरे नमस्कार जी भोंदू। ये भोंदू। अरे नमस्कार। नमस्कार, नमस्कार। अरे आज तो अकरहा चक्कर ले हार पहिन के आहा जी। का बात हे यार? ये बता। हाँ। चुनाव के दिन कहाँ मरे रहे तैं? अरे, तैं चुनाव में खड़े रहे जी, मोला पता नहीं रहिसे, काबर मैं गांव में नहीं रहेंव ना, 3 महीना पहले मैं बाहर कमाए बर चल दे रहेंव। ए दे मंडई हे कहिके मैं आ जाहूँ। त का मंत्री बने हस जी? तोर शौचालय नहीं बन सके बेटा, तैं डब्बा धर के जाबे बांध डहान भाई। एकर मतलब हे शौचालय मंत्री। वाह भोंदू वाह, आज तैं शौचालय मंत्री बन गे कहिके गली गली घूम के नारा लगात हस। अगर तोर असन नेता ए हमर भरदा में हो जाए ना, ते हमर भरदा के का हाल होई? रे भोंदू, आथस के नइ आस? कइसे? तैं नइ आस? वतिक जान के आवाज लगात हों, अउ तैं एकर बइठ के मुटुर मुटुर देखत हस। कइसे? तोर कान नहीं सुनाय का? चल। माँ कसम। देखत हो भइया हो, ओकर ले ढकले त एकर आके सुत गे। ये भोंदू, भोंदू, ए अइसे में नहीं उठे। काबर? एकर नखरा करई ला मैं जानत हों, ए मोर से नखरा करत हे। भोंदू, खैर ठीक हे, मैं उठाए से तैं नहीं उठत हस ना, तोर दीदी ला बुला के लात हों, तोर दीदी ल कहूँ, तोर भाई ल उठा कहि, तब तो उठबे। चल ठीक हे, सुते रह, मैं तोर दीदी ल धर के लात हों। वाह रे भोंदू। मिठाई खाहूँ कहिके लाए, दोखिया मार खवाते हो। मैं जानत रहेंव भोंदू, ए जगह ले हटहूँ तहन उठ के भागही कहिके, वही पाय के मैं रस्ता ती खड़े रहेंव। कस रे भोंदू, अइसे तोला राजू भइया का का मिलिस, ते मैं तोर दीदी ला भेज के ओकर घर बर्बाद करे। ए पिरावत हे वो। पिरावत हे। वतना मार खात हस, तोला गाना गाए टाइम मिलत हे, है नी? ये बता, आज तुंहर दोनों भाई बहिनी के वजह से राजू भइया के घर पूरा बर्बाद हो गे। अरे बता भोंदू, तोर दीदी तोला 10,000 रुपया ला के दिस, वो पइसा कहाँ हे? कहाँ दे? नहीं दे। दे, दे, दे। दे हे ना, त कहाँ हे वो पइसा? चुनाव में उरक गे। चुनाव में उरक गे, दूसरा के पइसा में ते चुनाव लड़े हस। नी लड़ों मैं, नी लड़ों, माँ कसम नी लड़ों। नहीं लड़स? एक काम कर, तोर दीदी ल धर अउ मोर साथ में चल। कहाँ जाबो? मैं जिहाँ जाहूँ, उहाँ तुम दोनों कोई आओ। चलो। मोर संग चलो वो। संग चलो। तोला अतना गाना गाए के शौक हे ना भोंदू, चल राजू भइया के घर में, तोला गाना गाए के मौका मैं खुद देहूँ। कइसे इकर खड़े हस? ऊपर जा। अउ एकर ले कहीं हटना नहीं हे, भगना नहीं हे, चुपचाप खड़े रह। अउ ते इकर खड़े रह। माँ कसम, ए गांव में नेता मन के कोई इज्जत नहीं हे। हाँ, तोर असन नेता कोई इज्जत करबो हमन भरदा वाले मन ह। ये राधू भैया नहीं हस का गा? हाँ। अरे आ तो गा। हाँ गा, हाँ गा। अरे ते बोले रहे ना, मैं कमला बाई ला धर के लाने रहेंव भैया। लाने रहे? हाँ। चल आ तो भाई। अरे जल्दी आ भैया, नहीं ते भगा देही। एक तो ले दे के धर के लाहों ये मन ला। कहाँ हे भाई? भैया, ये देख कमला बाई खड़े हे, एला तो लाय बर लाहों, लेकिन एकर साथ में एकर भाई भोंदू ला लाहों भैया। मतलब एकर भाई घलो हे? सारी खेल का में एकर भाई ऊपर हे। अच्छा। अगर एकर भाई ये कमला ला तोर पास में नहीं भेजतिस, तोर घर में नहीं भेजतिस, आज तोर घर, तोर परिवार सही सलामत रहतिस भैया। सही बात हे मोर भाई। हाँ, सारी गलती कबे ना भोंदू ऊपर हे, का कथे, नेता बने हो कहत रहे। अइसे? हाँ। कोई बात नहीं, वोला मैं देख लेथों मोर भाई। ठीक हे भैया। अउ भोंदू कहाँ हे? वहाँ देख, वहाँ बैठे हे ओती। ए कमला। काय? चिन्थस हमला? त नी चिन। ते कहाँ नी चिन्हबे? कतना मया करथस ते मोला? कइसे? आ गेस। दीदी! दीदी वो! धिन ता ता धिता धिता धिन ता ता ता। ए कमला, अइसे मोर लइका, मोर बाई तोर का बिगाड़ कर दिस रे? जेला ते घर ले मार पीट के। दीदी! काय रे? आधा मिठाई ल मोरो बर रखबे हो। बचे, बचे तोरो बर। कइसे? इतना सुंदर दिखत हस, कइसे? काकर चांदी? दीदी! काय रे? गुलाब जामुन लेके झन खात हस। सोना चांदी पहिर के मटमट मटमट गली गली किंजरत हस। काबर सोना चांदी लेके तोर क्षमता नहीं हे, त कोई आदमी ला प्यार में फंसा के बर्बाद तरीका तोर करा मालूम हे। ये दिमाग तोला कोन बताइस? मोर भाई हा। तोर भाई हा? कहाँ हे तोर भाई? आने रे, बलात हे। हाँ, मैं मिठाई नहीं खाऊँ, मोर शुगर के लक्षण हे। ये गांव वाले मन पूरा पूड़ी धर के ला हे, पूड़ी। ओ, तेलहा म गैस होथे। आबे कि नहीं आस? कोई बात नहीं बाबू, ते आबे। ए स्टूडियो वाले भैया, देखो तुंहर गड्ढा मत जाए ना, तुंहर गड्ढा जाही कुकुर उकुर बंधावे ते ढीले देबे, चोर हे वो। कुकुर माँ का ला धरवाबे का? जना तभी। अरे बाप रे, इही हरे तोर भाई? हाँ। ए, वो तोर बहिनी हे? माँ कसम जानबे नहीं करों। तोला मैं तोर भाई बला के लाबे कहेंव, बला के लाते। ई तो हरे गा। ई हरे? ता। अरे तोला हरे कथे जी। जिंदगी में पहली बार देखत हों। तभे तो कहत हों भाई, एकर भाई ह चिरहा कपड़ा पहिर के घूमत रहिसे तई, कइसे नेता असन दिखत हे कहत। आस के नोहस। ए बइठे ते बने मन हे। ए दे नोनी हरे। अउ वो? नो हे। दाई वो। कइसे? तोर असन भाई हो जाए। जी का लप्पा देती का रफा रफ देते हो। ये तो अभी स्वागत के शुरुआत हे बाबू अभी। हव। कइसे? टेढ़ा ओढ़ा रेंग मत। तोर असन भाई हो जाए। तोर मोर ऊपर विश्वास नहीं हे का? हाँ। काकरो गाय ला पुसी ल धर के देखा दे। देखाबे। पुसी ल देखाबे। पुसी ल धर के देखाबे। माँ कसम, मंत्री मन मार खाते खाते मैं मर जाए म नहीं आते हुई हो। अभी मार कहाँ चलत हे, तभी पूरा स्वागत चलत हे। ये मंत्री बने हे। मैं आज के बाद मंत्री चपरासी नहीं बनों, माँ कसम। अच्छा, का मंत्री बने तोर भाई ह? शौचालय मंत्री। शौचालय? तुंहर के ठन हे शौचालय? ये डब्बा धर के जाथे गा। कहाँ हे वो? हमन डहर डहर। त? हमर गाँव के नहर ला पाटे बहते। अब शौचालय मंत्री बने कोई गली गली चिल्लात हे। नंगत उतरत माँ कसम। ये बता, तोर भाई तोला का कहिके भेजिस हमर घर? तोर बाई अउ बोल, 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 बोल। तोर बाई अउ तोर लइ मम्मी पापा वो आए। बतात हँव ते लकड़ी धर के खड़े हस ते ह। चल बोल। तोर बाई ह तोर लइका ल घर ले मार पीट के निकलाबे किहिसे, अउ तुंहर घर सोना चांदी पैसा कौड़ी धर के आबे किहिस, इही दोबला हरे। ते दोबला मोबला झन कह। हरस नहीं, तेकरे सेती हम मार खात हन ना मौसी। अच्छा, ओकरे सेती मार खात हस। अच्छा दिखत हस तेहा, सोना चांदी पर निकाल रे, सोना चांदी निकाल मोर। चल दे, वापस कर। निकालत हँव ना। निकाल जल्दी। तोर हार ला निकाल। ते हार के लायक नहीं हस बाबू। हेरा तो ना। चल जल्दी दे। फट ले दे। आघू में चोरात हस ते दूसरा कानी चोराबे ते। तेरे कहाँ के? ए! चले रहना हो। एती आ, एती आ। आज मैं जे गली में रेंगों बाबू, वो गली में सिर उठा के रेंगों। आज तुंहर भाई बहनी खातिर गली में रेंगथों, ते सिर उठा के रेंगथों। आज कोई जगह से माफी नहीं मांगे रहेंव। ते भाई बहनी मिल के तुमन माफी मंगवाओ, माफी मंगवाओ। चल माफी मांगो पहली। कइसे कबो? जानत हँव, जानत हँव, जानत हँव। चल चालू कर वो। सुनत हो दाई हो। कइसे हो गिरी? सुनत तभे त बइठे हे का? देखत हो दाई। वो सुते हे ते मन नहीं देखत, तन सब देखत हे। मैं जइसे गलती करेंव तइसे गलती आज के बाद नहीं करों। मैं 10 उंगली हाथ जोड़ के माफी मांगत, मोला माफ कर देव। हो गे? तरी। चलो। कहाँ चल? कहाँ चल? वो ह माफी मांग दिस ते। मांगत हँव ना। चल मांग, मांग। चलो सब झन हाथ जोड़ के माफी मांगो। हाँ, एमन पूरा गांव भर के गलती करे हे। नहीं, मैं करे हँव का? ए पाले चालू करा दोनों। ओही पाले रह, चालू कर। सुनत हो ददा हो। एमन ददा रे, ए बइठे ते मन ददा ए। नो हे का जी? सुनत हो महतारी हो। एमन महतारी ए, एमन महतारी असन दिखथे तोला। ठंडा म दिमाग काम नहीं करत हो। सब काम करत हे तो। मैं आप सबसे हाथ जोड़ के माफी मांगत हँव। आज के बाद अउ मौका मिलही ते। हाव, हाव। नी करों कहा तू। अउ मौका मिलही ते। नी करों, आज के बाद नी करों, माँ कसम नी करों। ये मन गांव में रखे के लइक हे बना। बताओ तो, तुमन बताओ नोनी हो। कइसे? ये मन गांव में रखे के लइक हे का? देख, ये नान नान में दिमाग हे, देख। कोन कोन हे रे, कोन कोन हे? वो। डाल दे मला। चलो, तुम्हर गांव निकले कहाथे। कहाँ जाबो? कहाँ जाबो री? कहाँ ला हो तुमन ह? कहाँ ला? लोहारा ल तो आहन करी। अब कइसे करबो? कइसे करबो री? मोर दिमाग से चलबे ते फेर। टार दई, हम नहीं चला। नवा बिजनेस। कइसन बिजनेस री? मैं कुकरी काटहूँ ते गरम पानी करबे। तोला शरम नहीं। तो निकलो रे। जाथे कि नहीं जाए हर? भाई दरबार। हाँ भैया। अरे गलती तो महूँ करे मोर भाई। सही बात हे भैया। आज मैं अगर बुध ला नहीं मानतेंव तो मोर घर नहीं बिगड़तिस भाई। सरासर गलती मोरे हे मोर भाई। हाँ भैया। ते मोर गंगा मोर बेटी तुलसी से मिला दे मोर भाई। ठीक हे भैया, मैं भौजी अउ तुलसी बेटी ला बुला के लाथों। हाँ। ये भौजी, नहीं हस का हो? काय बाबू? भौजी, आज भैया ला मोर साथ में धर के लाहों भौजी। भैया मोला बोलिस कि भाई, तोर भौजी अउ मोर तुलसी बेटी से मोला मिला दे कहिके, अउ जे गलती करे रिहिसे, जेन गलती भैया करे रिहिसे ना, वो अपन गलती ला स्वीकार कर लिस भौजी। वही पाय के मैं भैया ला धर के लाहों, अंगना में खड़े हे भौजी। जा भौजी, तुलसी बेटी ला पकड़ ले अउ भैया कर जाओ अउ ओकर पैर छू लेव भौजी। पाँव परत हों सियान। खुशी रह गंगा। पाँव परत बाबूजी। खुशी रह बेटी तुलसी। गंगा, मोर से बहुत बड़ी गलती हो गई गंगा, मोला क्षमा कर देबे गंगा। ते कइसे कथस सियान? ये तो मोर किस्मत में लिखाय रिहिस ना, ओकर भुगतना ला भुगते हों सियान, एमे काकरो दोष नइ हे। वाह गंगा, नारी होई ते तोर जइसे गंगा। इही ल कथे गंगा, नारी से देवता हारी कथे। अरे देवता सराप पानी पाइस गंगा, ते हम अइसे का चीज आन गंगा। सुन ठन बेटी तुलसी, मोर से बहुत बड़ी गलती होगे, मोला क्षमा कर देबे बेटी। नहीं बाबूजी, ए तो मोर तकदीर में लिखाय रिहिस गा, तेला मैं ह भुगते हवों गा। वाह तुलसी, अरे बेटी होई ते तोर जइसे तुलसी। देखो दीदी हो, सही बात हे दीदी हो, आज मैं हा पत्नी रहते हुए दूसरा पत्नी के बुध ला माने, मोर घर बिगड़ गे दीदी हो। वास्तविक में आप मन के सामने मैं हाथ जोड़ के माफी मांगत हों। आज के बाद जिंदगी में अइसन गलती नइ करों दीदी हो, मोला क्षमा कर दियो दीदी हो, क्षमा कर दियो। देखो भैया हो, वास्तविक में आजकल सुंदरता के जमाना हे मोर भैया हो। मैं आज सुंदरता के जमाना में गेंव, मैं सीता जइसे बाई ला मैं नइ समझ पाएंव, मैं मार पीट के घर से बाहर निकाल देंव। ओ पर अर्जुन के बुध ला मानेंव, आज मोर घर बिगड़ गे मोर भैया हो। आज के बाद अइसन कभी गलती नइ करों माँ, कभू नइ गलती करों भैया हो। वास्तविक में भैया हो, अरे अपन घर के अर्धांगिनी, चाहे लंगड़ी रहे चाहे लूली रहे, अपन घर के बाई अपने होथे कथे मोर भैया हो। मोला माफ कर दे भैया हो, माफ कर दे। बेटी तुलसी, आज ते माँ संतोषी के बचपन के पूजा करत रहे बेटी। अरे तोर भक्ति में इतना शक्ति रहिस, तोर बाल बांका नइ होइस तुलसी। वाह बेटी, आज यही माता रानी के कृपा से हमर परिवार फिर से एकता हो गे तुलसी। चलो आज माता रानी के गुण ला गा लेबो, अउ वहां से नया जिंदगी शुरुआत करबो। चलो भाई दरबार, चलो। बोलिए संतोषी मैया की जय। बोलिए सरस्वती मैया की जय। बोलिए आदि शक्ति जगदम्बा भवानी की जय। लगा ले कुआं पार मा। तरिया री नारी मोला नहाना री हो, मोंगरा लगा ले कुआं पार मा। तुलसी के बिरवा ला चौरम लगा ले दीदी, मोंगरा लगा ले कुआं पार मा। तुलसी के बिरवा ला चौरम लगा ले दीदी, मोंगरा लगा ले कुआं पार मा। तरी हरी ना मोरे, गाना मोर सोना, तरी हरी ना मोरे, गाना मोर, तरी हरी ना मोरे, गाना मोर सोना, तरी हरी ना रे, गाना।